अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। प्रेजेंस बाय गोल्ड स्टूडियो। से भइल शुरुआत हो खेला भइल गजब के रात हो रहे चुम्मा से भइल शुरुआत हो ऊपर झापर भौवे तले जाने गइले सब लोग घरवा के ऊपर झापर भौवे तले जाने गइले सब लोग घरवा के भाग गइल डोरी सालावारवा के की बताइयो सखी रह नहीं यारवा के लेके भाग गेलो डोरी सालावारवा के। डीजे सहजाद गोपालगंज। चारू ओरी भइल हाला जाने गइले सभे जवारवा के चारू ओरी भइल हाला जाने गइले सभे जवारवा के का बताई सखी रह नहीं यारवा के लेके भाग गइल डोरी सालावारवा के की बताइयो सखी रह नहीं यारवा के लेके भाग गेलो डोरी सालावारवा के। सहजाद गोपालगंज। जान से मार देव सुन रे ओकरा कहत बड़ा का भाई राजसुदय संग मिस्टर बलैकी जहिया भेटाई हाँ हाँ जान से मार देव सुन रे ओकरा कहत बड़ा का भाई डीजे बरजस प्रकाश सहनी जहिया भेटाई खोर निधिका के दगले बाड़ी माई उतारी कपरवा के खोर निधिका के दगले बाड़ी माई उतारी कपरवा के का बताई सखी रह नहीं यारवा के लेके भाग गइल डोरी सालावारवा के की बताइयो सखी रह नहीं यारवा के लेके भाग गेलो डोरी सालावारवा के। अच्छा जाए द रहे द का होई।